केते दूरे अछ मोर पितृ भद्रु प्रेतात्म माने तुम्हें माने आज अंतर खोली मते कर आश्रीपद जेपरी धरी मुही यही पितांकर अस्थि पोषा काठी को गड़ाइन पालीर किपरि से पांडव कौरव मध्य करे रणर तांडव मामू अरे बाबा भणचा महामानी मांड गोविंद दुर्योधन मामू आस आस भणचा आस अरे मु तो मात्र तोते एठारे करिछि अपेक्षा हो मामू मते मते संदेह लगुछि मामू अरे काहे के किपरि ए पसे खेले परास्त होइबे से जारे जो पांडवे आउ किपरि नेबी तांको ठारु छड़ाई मो पारुणा सकल ऐश्वर्य आउ किपरि नेबी तांको ठारु मो बहुत न अपमानर चरम प्रतिशोध सच पाई जमा चिंता करी ना भणचा मामू ए सकुने मामू प्रति और खतर सुदृढ़ विश्वास मामू हाँ देखबु तू तो ताले तू ताले को मामू किपरि पसे खेले मोर होइबा विजय भणजा रे मामू अरे निश्चय पर विजयर बाजा तोर ए उड़ीब जगते ताले ताले को मामू किपरि पसे खेले मोर होइबा विजय ए भणजा मामू बाजिब रे बाजिब कौन बाजिब बाजिब कौन बाजिब तो विजय बजना बाजिब रे विजय बजना शिरे सजिब रतन मुकुट सम्राट होई मुगला ठीक राइल पांडव मानक मोहि करी देवी बन ठीक राइल पांडव मानक मोहि करी देवी बन हराई सकल संपद वैभव पकाई देवी मुखणा मान गोविंद मामू अरे तुम्हें द्रौपदी को धरी बसब आवरी से करिथिला प्रतारणा द्रौपदी को धरी बसब आवरी करिथिला प्रतारणा बना मुर्गा खिली पंचपति सती भाषार्थ के अजना बाजिब मामू भणजा जाने मोहि चिर शत्रु पांडवे मोहर से पांडवे परा पांडवे किंतु मामू कले फले कौशले आनिबी छड़ाई मोर बारुणा सकल ऐश्वर्य भल भल तापरे निर्वासित देवी এই রাজ্যর মোহর अरे बाबा बाबा তেবে চাই পূর্ণ ହେବ মোর মনস্কামনা भणजा भल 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 भाई भाई দিশা ए देखी परुछ भाई हसुचंदी से जार पांडवे धरिल साहस দিশা देखो भाई देखो देख रे भणजा के परिस पांडवे पछ आग पछ पछ आग हरि आसन आसो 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 मामू आमर प्रणाम ग्रहण करंतु मामू साधु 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 बाबा मोर प्रणाम
ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତ। କଲ୍ୟାଣ ଭବ। ଆରେ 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 ଭଣଜା ମାନେ ଆରେ କିଏ ତୁମ ମାନଙ୍କୁ ଅକଲ୍ୟାଣ କରୁଛି? ମାମୁଁ ଆରେ କିଏ ତୁମ ମାନଙ୍କୁ ଅକଲ୍ୟାଣ କରୁଛି ବା? ମାମୁଁ ବାବା ମାନ ଗୋବିନ୍ଦରେ ମାମୁଁ ଆରେ ଆଜି କି ସୌଭାଗ୍ୟର ଦିନ। ମାମୁଁ ହଁ? ଆଜି ବଡ଼ ସୌଭାଗ୍ୟର ଦିନ। ହଁ ଏକ ସ୍ଥାନେ ଏକ ମନେ ମାମୁଁ ପାଣ୍ଡବ କୌରବ ମାମୁଁ କୌରବ ମାମୁଁ ପାଣ୍ଡବ ପୁଣି ବସିଲ ମୋର ଚଉପାଶେ। ହଁ ମାମୁଁ ଏ ଆମର ନଥିଲା ଭରସାରେ ବାବା। କାହିଁକି ଆଁ, କାହିଁକି ଭରସା ନଥିଲା ମାମୁଁ? କାହିଁକି ଭରସା ନଥିଲା ହେଲେ ବାବା ମାନ ଗୋବିନ୍ଦ ମାମୁଁ? ଆରେ ମୁଁ ନିଦ୍ରିତ ମାମୁଁ ନା ଜାଗ୍ରତ, ମାମୁଁ ମୁଁ ମୃତ ମାମୁଁ ନା ଜୀବିତ। ମାମୁଁ ଆଉ ଏହା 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 ସବୁ ସ୍ୱପ୍ନ ମାମୁଁ ନା ବାସ୍ତବ କିରେ? ଏହା କଣ କଣ କଣ? ମାମୁଁ ମାମୁଁ ଏ ହେଉଛି ଭାଇ ଭାଇ ମଧ୍ୟରେ ମଧୁର ସମ୍ପର୍କ। ଏଠି ସ୍ୱପ୍ନ ସହିତ ବାସ୍ତବରେ କିଛି ମୂଲ୍ୟ ନଥାଏ ମାମୁଁ। ସାଧୁ ସାଧୁ ସାଧୁ। ହେଲେ ବାବା ଭଣଜା ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିର ମାମୁଁ ଆରେ ଗୋଟାଏ ଫୁଲ ମାଳରେ ପର ଅନେକ ଗୁଡ଼ାଏ ଫୁଲ ଭରି ରହିଥାଏ। ଅବଶ୍ୟ ମାମୁଁ। ହେଲେ ମାତ୍ର ପରେ ତାକୁ ଧାରଣ କରିଥାଏ ଗୋଟାଏ ମାତ୍ର ସୂତା। ମାମୁଁ ଏ ବାବା ଭଣଜା ମାନ ଗୋବିନ୍ଦ ମାମୁଁ ଆରେ ସେଇ ଫୁଲ ପାରି କୋମଳ ସରଳ ହୃଦୟ ନେଇ ଆଚ୍ଛା ବସି ପଡ଼େ ସର୍ବେ ମୋର ଚଉପାଶେ। ମାମୁଁ ହଁ ପବିତ୍ର ମନରେ ତ ଖେଳ ଆରମ୍ଭ କରିବା। ହେ ଧର୍ମରାଜ ମାନ ଗୋବିନ୍ଦ ମାମୁଁ ଶକୁନି ଠିକ କଥା କହୁଛନ୍ତି। ତମେ ପଞ୍ଚଭ୍ରାତ ବସ ସେଇଠାରେ ହଁ ହଁ ଆଉ ଆମେ ମାମୁଁ ଶକୁନିକୁ ଧରି ବସୁଛୁ ଏଠାରେ। ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଭୀମ ମାମୁଁ ଶକୁନି ସହିତ ପୋଷା ଖେଳର କୌଣସି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ। ଭୀମ ମାମୁଁ ସମସ୍ତଙ୍କର ମାମୁଁ। ଆରେ କିଏ ମନା କରୁଛି? ତମେ ମନେ କରୁଛ? ଭୀମ ଆରେ ମାନ ଗୋବିନ୍ଦ ଭାଇ ଭୀମଶ୍ରମ ଠିକ କଥା କହୁଛି। ହଁ। ଉଭୟ ପାଣ୍ଡବ ଆଉ କୌରବ ଦଳ ହେଉଛନ୍ତି ମାମୁଁ ଶକୁନି। ଆଚ୍ଛା ତେଣୁ ଏ ପୋଷା ଖେଳରେ ମାମୁଁ ଶକୁନିକୁ ପକ୍ଷପାତ କରିବାଟା ନୁହେଁ ଉଚିତରେ ମାନ ଗୋବିନ୍ଦ। ସାଧୁ ସାଧୁ ସାଧୁ। ତୁମେ ତୁମେ ଠିକ କହିଛ ଭଣଜା ଧର୍ମରାଜ, ତୁମେ ଠିକ କହିଛ। ମାମୁଁ ଏ ବାବା ମାନ ଗୋବିନ୍ଦ ମାମୁଁ ଆରେ ଭଣଜା ଧର୍ମରାଜ ଠିକ କହିଛି। ମାମୁଁ ଠିକ କହିଛନ୍ତି। ହେଲେ ମୁଁ କଣ କହୁଛି ଜାଣୁ? ପୁଣି ତମେ କଣ କହୁଛ ମାମୁଁ? ତୁମେ ଦୁଇ ଜଣ ଯାକ ଆମେ ହଁ ତୁମେ ତୁମେ ଦୁଇ ଜଣ ଯାକ ହଁ ପାଲିର ଉଭୟ ପାର୍ଶ୍ୱରେ ବସିବ ଆଚ୍ଛା ଆଉ ଦାନ ଡାକିବ ସାର ଚାଲିବ। ହେଲେ ମାମୁଁ ଓ ତମେ କଣ କରିବ? ମୁଁ ହଁ ତମେ ଆରେ ମୁଁ ତୁମ ଦୁଇ ପକ୍ଷର ସମତା ରକ୍ଷା କରି ଆଚ୍ଛା ଖାଲି ତ ପାଲିରେ କାଠି ଗଡ଼େଇବି ଆଉ ଗଡ଼େଇବି ଆଉ। କଣ କହୁଛ କଣ କହୁଛ ହେ ଧର୍ମରାଜ କଣ କହୁଛ? ମାନ ଗୋବିନ୍ଦ ମାମୁଁ ଶକୁନି ଠିକ କଥା କହୁଛନ୍ତି। ଆଉ ଆଉ ଆମ ଦୁଇ ପକ୍ଷର କାଠି ଗଡ଼ାଇବେ ମାମୁଁ, ହଁ ଆଉ ଆମେ କେବଳ ସାର ଚଳାଇବା ଆଉ ଦାନ ଡାକିବା। ଆରେ ବା ଆକୁ ହିଁ କହନ୍ତି ଭାଇ ଭାଇର ପ୍ରକୃତ ମିଳନ। ହଁ ମାମୁଁ ଦେଖୁନ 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 ନାହିଁ କା ମନରେ ହିଂସା ନାହିଁ ମନରେ କ୍ଲେଶ। ନାଇଁ ମାମୁଁ ଏଣେ ଦେଖ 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 ମାମୁଁ ନାହିଁ କା ମନରେ ଦୁଃଖ ମାମୁଁ ଆଉ ନାହିଁ କାହାର ମଧ୍ୟ ଆଲେଶରେ ବାବା। ମାମୁଁ ଓ ଏ ପରା ଭାଇ ଭାଇର ଅପୂର୍ବ ମିଳନ। ଉତ୍ତମ ଆରେ ଦେଖ ମାମୁଁ ଦେଖ ଅତି ଉତ୍ତମ। ହଁ, ଭଲ, ବନ୍ଧୁ ଭଲ। କର୍ଣ୍ଣକୁ ଦେଖ ତା ମନରେ ଅଛି ବହୁତ ଖୁସି। ଆରେ ବାବା ଆଉ ଆଉ ଦେଖ ମାମୁଁ ଦେଖୁଛି ଦେଖ ସେ ନକୁଳ ସହଦେବ ଆଉ ଅର୍ଜୁନକୁ ଦେଖ ଭଲ ଭଲ ଭଲ। ସମସ୍ତଙ୍କ ମନରେ ଅଛି ଖୁସିର ଲହରୀ। କାହିଁକି ନା ଭାଇ ଭାଇର ପର ମଧୁର ସମ୍ପର୍କ। ହଁ ମାମୁଁ ଏ ପରା ଭାଇ ଭାଇର ମଧୁର ସମ୍ପର୍କ। ଅତି ଉତ୍ତମ ଅତି ଉତ୍ତମ। ହଁ ଭଣଜା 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 ଧର୍ମରାଜ ମାମୁଁ ଓ ବାବା ମାନ ଗୋବିନ୍ଦ ମାମୁଁ ଆରେ ମୁଁ କଣ ଥର ପାଲି ପକାଇ ଖେଳ ଆରମ୍ଭ କରିବି? ହଁ ମାମୁଁ ଏଥର ଆପଣ ପାଲି ପକାଇ ଖେଳ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ ମାମୁଁ। ନା ମାମୁଁ ଆଉ ତୁଚ୍ଛା କାଠି ଗଡ଼ାରେ ମାମୁଁ ପଣ ନ ରଖିଲେ ଏ ପଶା ଖେଳ ନହିବା ସମ୍ଭବ। ହଁ ପଣ ମାନେ
ଧର୍ମରାଜ ପଣ ମହରା ଚିନ୍ତା ନ କର ଶୁଣ ଧର୍ମରାଜ ପଣ ମହରା ଚିନ୍ତା ନ କର ଆରେ ପଶା ଖେଳ ବସି ମୁଇଁ ଯଦି ହାରିଯିବି ରହେ এই পশা খেলে বসি মুই যদি হারিଯିବି রহে দেবী রাজ্য দণ্ড ছত্র মোহর চিন্তা ন কর ছাড়িଯିବି রাজ্য থল এতে বলুথিবি মন ছাড়িଯିବି রাজ্য থল এতে বলুথিবি মন হাসে হাত চিন্তা নাহি জয়র চিন্তা ন কর মামু ଏ ବାବା ମାନ ଗୋବିନ୍ଦ ମାମୁ ଆରେ ତୁ ଉତ୍ତର ରଖିଲୁ ଏଇ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତାଙ୍କ ସମ୍ମାନ ହଁ ମାମୁ ହେଲେ ବାବା ରେ ମାମୁ ଆରେ ମୁଁ କ'ଣ କହୁଛି ଜାଣୁ ପୁଣି ତମେ କ'ଣ କହୁଛ ମାମୁ ବାଟ ନ ଦେଖିଥିବା ଲୋକଟା ଆଗରେ ଯିବାଟା ଠିକ ନୁହେଁ ନାଇଁ ମାମୁ ଠିକ ନୁହେଁ ତେଣୁ ତୁ ଆମର ଆଉ ଥରେ ଭଲରେ କହିଲୁ ମାମୁ ପ୍ରଥମରେ ତୋରା ଦାନ କ'ଣ ଡାକିବୁ ଆଉ ପଣ କ'ଣ ରଖିବୁ ମାମୁ ଟିକେ କହିଲୁ ମୋର ପଣ ରହିଲା ସେଇ ହଁ ହଁ ହସ୍ତିନାର ରାଜ ସିଂହାସନ ଆରେ ବାବା ଆଉ ମୋର ପ୍ରଥମ ଦାନ ପକା ମାମୁ କ'ଣ କଚେପ ପାର ଭଣଜା ମାନ ଗୋବିନ୍ଦ ମାମୁ ତୋର ପ୍ରଥମ ଦାନ କଚେପ ପାର ବାବା ଭଣଜା ଧର୍ମରାଜ ମାମୁ ଏଥର ତମେ କହିଲ ଆରେ ତମେ କହିଲ ପ୍ରଥମରେ ଦାନ କ'ଣ ଡାକିବ ଆଉ ପଣ କ'ଣ ରଖିବ ଟିକେ କହିଲ କହ ହେ ମାତୁଳ ହଁ এই পশা খেଳରେ ତୁମେ ହେଉଛ ଏକମାତ୍ର ମୁକ ସାକ୍ଷୀ ମୁଁ ହଁ ମାମୁ ମାମୁ କ'ଣ ଭାବୁଛ ମାମୁ ଆରେ ବାବା ବାବା ମାମୁ ଭଣଜାରେ ମାମୁ ଆରେ ଦୁଇ ପକ୍ଷର ତ ଭଲ ଭଲ କୁହ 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 ମାନ ଗୋବିନ୍ଦର ମାନ ରକ୍ଷା ପାଇଁ ମୋର ପ୍ରଥମ ପଣ ରଖୁଛି ଇନ୍ଦ୍ରପ୍ରସ୍ଥ ବାରୁଣା କଟକ ଏକାଥରକେ ଯଦି ଏ ପଶା ଖେଳେ ମୁଁ ହାରିଯାଏ ମାମୁ ନା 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 ହାରିଯାଏ କ'ଣ ଖେଳ ତେବେ ଆରମ୍ଭ ହେଇନି ହାରିଯାଏ ହସି ହସି ଆନନ୍ଦେ ସମର୍ପିବି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ କରେ ଯିବି ଦୀର୍ଘ 12 ବର୍ଷ ବନବାସ ଆଉ 1 ବର୍ଷ ଅଜ୍ଞାନ୍ତର ବାସ ଯଦି କାରେ କେବେ ହୋଇବ ଗୋଚର ପୁଣି ଯିବି ଦୀର୍ଘ 12 ବର୍ଷ ବନବାସ ଆଉ ତୋର ପ୍ରଥମ ଦାନ କ'ଣ କହିଲୁ ମୋର ପ୍ରଥମ ଦାନ ମାମୁ ପ୍ରଥମ ଦାନ କୁହ, କୁହ। ହଁ ମାମୁ ହଁ, କୁହ। ମୋର ପ୍ରଥମ ଦାନ ପକାନ୍ତୁ ପଞ୍ଚୁଆତି ଭଣଜା ଧର୍ମରାଜ ତୁମର ପ୍ରଥମ ଦାନ ପଞ୍ଚୁଆତି ମାମୁ ଭଲ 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 ବାବା ମାନ ଗୋବିନ୍ଦ ମାମୁ ଆରେ ମୁଁ କ'ଣ କହୁଛି ଜାଣୁ ପୁଣି ତମେ କ'ଣ କହୁଛ ମାମୁ ପ୍ରଥମେ ପ୍ରଥମେ এই জ্যেষ্ঠ ভ্রাতা ধর্মরাজଙ୍କ ଦାନର କାଠି ପାଲି ଉପରେ ଆଗ ଗଡ଼ୁ ମାମୁ ତାପରେ ତୋର ଆଉ ଠିକ ଅଛି ମାମୁ ଠିକ ଅଛି ହଁ ପ୍ରଥମେ ଧର୍ମରାଜଙ୍କ କାଠି ଗଡ଼ୁ ଗଡ଼ୁ ଆଉ ତାପରେ ମୋ କାଠି ଗଡ଼ୁ ଗଡ଼ିବ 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 କରେଇ ଦିଅ ମାମୁ କରେଇ ଦିଅ ଏଥର ତାହେଲେ ସମସ୍ତେ ନିଜ ନିଜ ଜାଗାରେ ବସି ପଡ଼ ଠିକ ଅଛି ମାମୁ ଠିକ ଅଛି ବସ ଆରେ ବାବା ବାବା ବା ଭଣଜା ଧର୍ମରାଜ ମୁଁ ପାଲି ପକଉଛି ଏଥର ମାମୁ ଆପଣ ପାଲି ପକାନ୍ତୁ ତୁମେ ଟିକେ ପାଞ୍ଚ ଭାଇ ଯାକ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରରେ ତୁମ ପ୍ରଥମ ଦାନ ଡାକ ମୁଁ ଭାଇମାନ ଧରି ଡାକୁଛି ଜ୍ଞାନ ହଁ ଆପଣ ପକାନ୍ତୁ ମାମୁ ପଡ଼ିଲା ପଡ଼ିଲା ଆପଣ ପକାନ୍ତୁ
धर्मराज मामू बाली पड़गला हाँ मामू ठीक अच्छे टिके उच्च स्वर रे डाक डाकिल डाक भाई भीमसेन भाई अर्जुन भाई मोर नकुल सहदेव आमर प्रथम दान हूँ पंचुआती तेणु समस्ते उच्च स्वर डाक आमर प्रथम दान हूँ पंचुआती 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 अखांत मामू पड़िबो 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 हमारा प्रथम दान पंचुआती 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 समस्त बस बस अर्जुन ओ मामू मामू ए कौन अछि मामू ए कौन होछि भणजा भीमसेन भणजा दुशासन रे अरे ये कौन खेल आरंभ न हो मामू ना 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 बस बड़ बस मामू ओ से भीम बुझी पारुनी मामू ये होछि भाई भाई रो मधुर संपर्क बुझाई दियो मामू दानो डाकिबो कुह मामू कुह आई कौन कहला भणजा भाई भाई रो मधुर संपर्क ए भीम आबे दानो डाक आबे दानो डाक बाली रो पार्सल अरे ढाक आबे बस अरे डाक भीम ना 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 ओ दानो पंचुआती दानो पंचुआती दानो पंचुआती अरे तुषा ए तुषा अरे धर्मराजंकर प्रथम दान कोण पड़िछि भाई धर्मराजंकर प्रथम दानटा पड़िला नहीं भणजा दुशासन मामू धर्मराजंकर प्रथम दान पड़िला नहीं मामू मामू ओ पका मामू पड़िबो पड़िबो मोर प्रथम दान पका कच्चेप पार पड़िबो रे बाबा पका मामू पका भणजा दुशासन मामू जनता जयद्रथ ये थर तम पाई हाँ मामू तिने उच्च स्वर रे डाक अकांत मामू ओ बाबा ଆମର महाराज ପ୍ରଥମ ଦାନ କଚେ ଫବାର କଚେ ଫବାର କଚେ ଫବାର समस्त बस बस ମାମୁ ପକାଅ ମାମୁ पड़िबो ଆମର ପ୍ରଥମ ଦାନ ପକାଅ କଚେ ଫବାର କଚେ ଫବାର କଚେ ଫବାର दानो कच्चे पपार कच्चे पपार कच्चे पपार अरे तुषा ए तुषा अरे हमर प्रथम दान कोण पड़िछि ପଡ଼ିଛି ଭାଇ ପଡ଼ିଛି अरे कोण पड़िछि ଆମର ପ୍ରଥମ ଦାନଟା ପଡ଼ିଛି କଚେ ଫବାର ଅଙ୍କର ଅଙ୍କର କପଟ ପୋଷା ଖେଳ ଏ ପାରିବଣି ପୋଷା ଖେଳ ଭାଇ କାହାକୁ ବିଶ୍ୱାସ କରୁଛ ଭାଇ ହେ ଗୋଖର ଭୁଜଙ୍ଗଟା କେବେ କାର ବିଶ୍ୱାସୀ ନୁହେଁ ଭାଇ ମୋ ମତରେ ପୋଷା ଖେଳଟା ଏଇଠି ବନ୍ଦ କରିଦିଅ ଚାର ଭୀମ ଦୁର୍ଯୋଧନ अरे बसा खेल हब ହେଇପାରିବନି बसा खेल हब ହେଇପାରିବନି बसा खेल हब बसा खेल हब ରହିଯାଅ ଭୀମସେନ रहिजा बुझ बुझ मूर्ख भीमसेन को बुझा तको भाग्य को भोग करवा हेउछि विधिक निर्देशर भीमसेन आउ युद्ध को डरिबा वीर हेउछि भीरु संगे समान तुम्हें ठीक कह भणजा धर्मराज युद्ध को डरिबा वीर भीरु संगे ही समान ताहले भणजा धर्मराज तमे टिके कहला एथर कहला अद्वितीय रे दान कोन डाकिब अपन कोन रखिब दान पण हाँ कह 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 हाँ मामू এই सकल ऐश्वर्य इंद्रप्रस्थ सकल संपद चली गले मध्य अरे बाबा से तो सब गलानी अथंती मोर जम सम चतुर्भ्रात मोहर निकटे
रखुछि आपण ए पशा पाली रे जम सम चतुर्भ्रात मोर जदि ए पशा खेल मु हारी जाए मामू तेबे जम सम चतुर्भ्रात दासत्व स्वीकार करिवे दुर्योधन पासु आउ तोर द्वितीय दान कौन कहलु मोर द्वितीय दान हाँ द्वितीय दान हाँ मामू मोर द्वितीय दान पकांतु मामू 10/11 भणजा धर्मराज तुमर द्वितीय दान 10/11 भल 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 मामू बाबा मान गोविंद रे मामू अरे पुणी थरे ए बड़ भाई धर्मराजंकर द्वितीय दानर काठी पाली पर आउ थरे आग गड़ू एले मामू तापर तोर आमो दान आम दान डाकिल नाई मामू डाक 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 तुमर द्वितीय दान मामू कह मोर पण रहिला सेही हस्तिनार राज सिंहासन आ मोर द्वितीय दान पका मामू 15 हेला रे बाबा हेला मामू ताहले एथर धर्मराजंकर द्वितीय दानर काठी पाली पर आग गड़ी जाऊ तापर तोर ठीक अछि मामू ठीक अछि प्रथमे धर्मराज को काठी गड़ू गड़ू आ तापरे मो काठी गड़ू गड़ी करे दियो मामू खड़ाई दियो थर ताहले समस्त निज निज जगह रे बसी पर ठीक अछि मामू ठीक अछि बस भणजा धर्मराज एटा द्वितीय दान टिके उच्च स्वर रे डाक डाकिला समस्त डाक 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 भाई माने आमर द्वितीय दान हेउछि 10/11 10/11 10/11 डाक भाई माने समस्त डाक उच्च स्वर अगंत मामू आमर द्वितीय दान 10/11 10/11 अरे तुषा अरे धर्मराजंकर द्वितीय दान कौन पड़ी भाई धर्मराजंकर द्वितीय दानटा मध्य पड़िला नाही भणजा दुशासन धर्मराजंकर द्वितीय दान पड़िला नाही मामू ठीक अछो मामू पका मामू पड़िब मोर द्वितीय दान पका 15 पड़िब रे भणजा पका मामू पका पड़िब भणजा दुशासन मामू एथर तम पड़ हाँ मामू टिके उच्च स्वर पकांतु मामू आमर द्वितीय दान पका 15 दान 15 अरे दुषा अरे हमारा द्वितीय दान कौन पड़ी भाई पड़ी अरे कौन पड़ी आमर द्वितीय दानटा पड़ी 15 रख रे धर्मानंदन रख रे धर्मानंदन आउ कि पापण अछि टाण रख रे धर्मानंदन रख रे धर्मानंदन आउ कि पापण अछि टाण रख रे धर्मानंदन राजधन सबु हराइलो चारि भाई के तो टिकी दालो राजधन सबु हराइलो चारि भाई के
तो बिक्री दालो लोका लोका बड़ टाण रख रख रे दरबान धन मोर रहिसिरा चमकुट हर एला हई मो सम्राट आप तो प्राण रख रख रे दरबान धन अच्छी अच्छी रे मान गोविंद सकल ऐश्वर्य इंद्रप्रस्थ जम सम चतुर्भात चली गले मध्य अच्छा रही रे मान गोविंद शेष रही मो प्राण प्रिया मानिनी द्रौपदी सत्य धर्म को साक्षी रखी ए पोषा खेल रे आची बाची लगाउची मो प्राण प्रिय मानिनी द्रौपदी आउ शेषदान पका मामू शेषदान मोर 6 4 10 भणचा धर्मराज तोर शेषदान 6 4 10 हाँ मामू भल भल तुम्हें आउ किछि चिंता करो ना भणजा तुम्हें आउ किछि चिंता करो ना हाँ मामू मो सकल ऐश्वर्य इंद्रप्रस्थ मो चम सम चतुर्भात सब चली गले अरे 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 बाबा किछि न हरैले किछि लाभ मिली न थाए बाबा मामू मोर शेषदान जमिति हाँ मोर शेषदान जमिति पड़िबो मामू अरे एथर परा मो सेना कहूछि अनिश्चय तोर शेषदान पड़िब रे बाबा पड़िब मामू आ मो दान बाबा रे मामू अरे दान परा 18 6 4 10 मामू ताले भणजा मामू এই শকুনি তো খালি অমড়িব তানি সনি সনি স এ বাবা মানে গোবিন্দ मामू আরে মু কোন কହୁছি জানো पुणी तमे कौन कौच मामू ଆଉ ଦେଖୁନୁ कौन देखी मामू তো বড় ভাই ধর্মরাজ কুতে তার লতক নেত্রରୁ লতক পছি দেবা পাই तार शेष दानर काठी आउ थरे पाली पर आग गड़ू मामू तापर तोर ठीक अछि मामू ठीक अछि हाँ। प्रथमे धर्मराज काठी गड़ू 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 आ तापरे मो काठी गड़ू गड़िब करे दियो मामू करे दियो एथर ताहाले समस्ते निज निज जगार बसी पड़ ठीक अछि मामू ठीक अछि भणजा धर्मराज मामू एटा शेष दान आउ मनरे चिंता भावना न रखी टिके 5 भाई जाक उच्च स्वर उच्च कंठे तुम शेष दान डाक समस्ते डाक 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 भाई माने आमर अंतिम दान हेउछि 6 4 10 डाक भाई माने समस्ते समस्ते उच्च स्वर डाक आमर शेष दान 6 4 10 समस्ते डाक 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 अखांत बाबू आमर शेष दान 6 4 10 6 4 10 कौन कहू
6 4 10 6 4 10 6 4 10 ଆରେ ତୁଷା ଏ ତୁଷା ଆରେ ଧର୍ମରାଜଙ୍କର ଶେଷ ଦାନ କ'ଣ ପଡ଼ିଛି ଭାଇ ଧର୍ମରାଜଙ୍କର ଶେଷ ଦାନଟା ମଧ୍ୟ ପଡ଼ିଲା ନାହିଁ। ଆରେ ଭଣଜା ଦୁଃଶାସନ ତାହେଲେ କ'ଣ ଏଇ ବଡ଼ ଭଣଜା ଧର୍ମରାଜର ଭାଗ୍ୟଟା ପଥର ତଳେ ଚାପି ହେଇଗଲା। ପଥର ତଳେ ମାମୁ ମାମୁ ଏଠିକି ଆସ ଏଠିକି ଆସ ମାମୁ ପକା ମାମୁ ମୋର ଶେଷ ଦାନ ପକା 18 ପଡ଼ିବ ମାମୁ ଏଇଟା ମୋର ଶେଷ ଦାନ ଭଲ ଭଲ ଟିକେ ମାପି ଚୁପିକି ପକେଇବେ ପଡ଼ିବରେ ବାବା ପଡ଼ିବ ପକା ମାମୁ ମୋର ଶେଷ ଦାନ ପକା 18 18 18 ଭଣଜା ଦୁଃଶାସନ ମାମୁ ଚମତା ଜୟତ ବାବା ମହାରଥୀ କର୍ଣ୍ଣ ଏଥର ତମ ପାଳି ହଁ ମାମୁ ଟିକେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରରେ ପକାନ୍ତୁ ମାମୁ ଡାକ ଆମର ଶେଷ ଦାନ 18 18 18 ସମସ୍ତେ ମାମୁ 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 କ'ଣ କହୁଛି ସେଇଟା ମାମୁ ଶେଷ ଦାନ ଭଲ ଆଉ ଦାନଟା ହେଉଛି ମାମୁ 18 ପକା ମାମୁ ଆମର ଶେଷ ଦାନ ପକା 18 18 18 আমার শস্য দান হচ্ছে 18 18 18 এই দেখো দান 18 দান 18 দান 18 ଆରେ ତୁଷା ଏ ତୁଷା ଆରେ ଆମର ଶେଷ ଦାନ କ'ଣ ପଡ଼ିଛି পড়িছি ভাই পড়িছি ଆରେ କ'ଣ ପଡ଼ିଛି আমার শেষ দানটা পড়িছি 18 এ বাবা ভণজা মান গোবিন্দ দুর্যোধন ମାମୁ এথରରେ ভণজা এথর এই সকাল ঐশ্বর্য তোহরে আয়ত হরে ভণজা এই সকল ঐশ্বর্য তোহরি আয়ত তুষা ভাই যার জ পাণ্ডবে আজি হইলে পরাস্ত আরে যা তুষা শোনো ভাই ইন্দ্রপ্রস্থ স্থান মানসে দ্রৌপদী নারী আরে যা তুষা শোনো ইন্দ্রপ্রস্থ স্থান মানসে দ্রৌপদী নারী লক্ষ্মী রাজা করা না কবিতা পড়া অপমানর কাহাণী মোর চলুছি হৃদয় তাকে ধরিলে মন পথরে মোর চলুছি হৃদয় যাଉଛି মো ভাই চিন্তা করো নাই ধরি আনিবি তাকে যাଉଛି মো ভাই চিন্তা করো নাই ধরি আনিবি তাকে
ପାଞ୍ଚପତି ସତୀ କିପରି ଯୁବତୀ ଦେଖିବା ତାହାର ବେଶ ଆଶା ପୁରିବ ମୋର ତୁମେ କ୍ଷଣ ହେ ଅପେକ୍ଷା କର ଆଶା ପୁରିବ ମୋର ଭାଇ ଭାଇ ଏ କଣ ପୋଷା ଖେଳ ଏ କଣ ଭାଇ ଭାଇର ମଧୁର ସମ୍ପର୍କ ପାଞ୍ଚାଳିର କେଶ ଧରିବ ସେ ପାପିଷ୍ଟ ଦୋଷ ଆମେ କଲୁ ଜମ ସମ ପଞ୍ଚଭ୍ରାତ ମୃତ ନାଇ ଭାଇ ନାଇ ଚାରଜ ଭୀମ ଚାରଜ ଭୀମ ବାରୁଦ ଗଦାରେ ଅଗ୍ନି ଦେନି ଏବେ କଣ କରିବୁ ତୁ ଧ୍ୱଂସ କରିଦେବି ତୋର ସୁଣର ହସ୍ତି ଚାରଜ ଭୀମ জয়দ্রথ ভাই ধর্মরাজ মথারু সেই কিরটিটা হোল্লাই দিও অবশ্য যা জয়দ্রথ অবশ্য আসরে যারজ পান্ডবে চাষ হই সেবা করিব মোহর চর আরে রে পাণ্ডব হরাইল সর্ব চিন্তা কর মনে মনে আরে রে পাণ্ডব হরাইল সর্ব চিন্তা কর মনে মনে দাস হই মর চরণ সেবিবা কলক পুত্র বিধানে আসো চাহি চকিবা আসো চাহি চকিবা আসে হাত তোর পারে চিপারে আসো চাহি চকিবা ভাই ভাই सब कौन हो गला भाई एशिया होई चार सुगार निकटरे होइले परास्त श्यामर को दुशासन द्रौपदीर केश धरी आनी बटाणी कुरुष वास्तरे
ମୁଁ ତୁମ ପାଦ ଧରୁଛି ଭାଇ। ତୋର ମାତ୍ର ଦିଅନ୍ତୁ ଆଦେଶ, ସେ ଦୋଷା ଦୁର୍ଯୋଧନ ମୁଣ୍ଡ ଉଡ଼ାଇ ଦେବି ଗଗନ ମାର୍ଗରେ। ରହିଯାରେ ଅର୍ଜୁନ ଭାଇ, ରହିଯା ଭାଇ। ତୁ ସତ୍ୟ ଧର୍ମ ନ୍ୟାୟକୁ ସାକ୍ଷୀ ରଖି ହରାଇ ଦେଇଛି ପରା ସକଳ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ। ହରାଇ ଦେଇଥିବା ସମ୍ପଦ ଉପରେ ଆମର ଆଉ କି ଅଧିକାର ଅଛି ଅର୍ଜୁନ? ଆରେ ହରାଇ ଦେଇଥିବା ସମ୍ପତ୍ତି ଉପରେ କି ଅଧିକାର ଅଛି ଆମର? ଆଉ କୌରବଙ୍କ ବିପକ୍ଷରେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରରେ କଥା କହିବାର ନାହିଁ ଆଉ ଅଧିକାର। ଯମ ସମ ପଞ୍ଚବଧ ମର আরে বন্ধা সর্বে পরা দাসত্ব শৃঙ্খলে ভাই তুম মানকর অনিচ্ছা সত্ত্বে তুম মানকর অনিচ্ছা সত্ত্বে সুদূর বারুণা কটকরু আসিলি হস্তিনা কটক ভাই ভাই মধ্যে খেলিবাকু আনন্দর খেল হেলে হেলে মু আসি কপট পোষা খেল খেলি হরাই দেইছি মোর সকল ঐশ্বর্য ইন্দ্রপ্রস্থ হরাই দেইছি সম সম শত্রুভ্রাত ভাই তথাপি তথাপি মোর শোচর নথিলা রে অর্জুন ভাই তথাপি মোর শোচর নথিলা হেলে মু মূঢ়মতি করি হে অজ্ঞান পোষা খেলে বাজি রখিলি মো মানিনি দ্রৌপদ ভাই আজি পোষা খেলে সবু হরাই দেই সমস্ত আজি নিস্তব্ধ পাল্টি যাইছে এই সমস্ত আজি নিস্তব্ধ পাল্টি যাইছে হে নারায়ণ कहीं केते तुरे बसी छ तुम्हे देखी जाओ पांडव मनकर कषण सत्य धर्म पथरे जाई आज समस्ते केमिति निरूपाय हे जाई समस्ते आज निरूपाय हे जाई देखी जाओ ठाकुरे तमे परा पांडव मानकर सखा तमे परा पांडव मानकर सखा केमिति शौच देखिए दारुण कषण ओल्हैयास प्रभु ओल्हैयास वैकुंठ छाड़िए धरा धाम को देखी जाओ पांडव सखा मानकर केमिति दारुण कषण भाई रे अर्जुन भाई
भाई मोर नकुल अरे मन भली मत कर तिरस्कार कर मत तिरस्कार जो अभिशाप रे जली जाऊ रे धर्मराज जली जाऊ रे डाक भाई माने समस्ते निस्व हृदय रे उच्च स्वर रे डाक समस्ते डाक सही चक्रधारी प्रभु श्री कृष्ण मुरारी को देखिब रे भाई माने निश्चय हमको विपद संकट रु रक्षा करिवे डाक भाई माने डाक समस्ते उच्च स्वर रे नारायण केते आऊ डाकिबू हे नारायण केते आऊ डाकिबू नारायण केते आऊ डाकिबू हे नारायण केते आऊ डाकिबू केते करुणा बिनती करिबू केते करुणा बिनती करिबू नारायण केते आऊ डाकिबू सकाळ प्रभु हे प्रभु सकाळ सर्वसहारिलु खेली पसा खेल केमिति सहूच देखी एक क्षण केमिति सहूच देखी
कषण दर्शन ते पाई बुहे नारायण केते आउ डाकिबू सर्वनाश प्रभु हे प्रभु सर्वनाश शत्रुघात मोर होइले निराश आस हे देवता पर मोते रक्षा आस हे देवता कर मोते रक्षा द्रौपदी माँ न रखिबू हे नारायण केते आउ डाकिबू भाई रे अर्जुन भाई रे नकुल सहदेव आस समस्ते निश्चय हृदय रे उच्च स्वर डाकिबा से चक्रधारी प्रभु श्रीकृष्ण मुरारी को आस भाई माने समस्ते डाक उच्च स्वर रे डाक उच्च स्वर रे हरे मुरारे मधु कैठ मारे गोविंद गोपाल मुकुंद सौरे Dina